अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। विधानसभा के तीसर दिन सदन म देसी विदेशी मदिरा के खरीदी अउ दर ल लेके गूंजिस सवाल। प्रवासी मजदूर मन के रोजगार संबंधी जानकारी के उठिस मुद्दा, अध्यक्ष पूर्ण जानकारी बर दिहिस निर्देश। प्रदेश म लगातार जोरदार फूटत हे कोरोना बम, रोज संक्रमित मन के संख्या होवत हे 1000 के पार। बुधवार के फेर मिलिस 1209 मरीज, 10 लोगन के होइस मौत। विधानसभा म कार्रवाई के दौरान आबकारी मंत्री दिहिस मदिरा के जानकारी। 337 देसी अउ 321 विदेशी मदिरा के दुकान ले 6831 करोड़ ले ज्यादा के राजस्व करे गे हे प्राप्त। राज्य ओपन स्कूल के मूल्यांकन होइस शुरू, घर म ही होही उत्तर पुस्तिका मन के जांच, सितंबर म आ सकत हे रिजल्ट। राजधानी के शंकर नगर चौक म बनाए गए शेड के करे गइस लोकार्पण, विधायक निधि ले करे गए निर्माण, तेज धूप अउ बरसा म लोगन ल मिलही राहत। विधानसभा म करे गइस निलंबन के कार्रवाई, लोरमी क्षेत्र के वन विभाग म पदस्थ अधिकारी ऊपर क्षेत्र के आदिवासी मन ले दुर्व्यवहार अउ मारपीट करे जाए के लगत रहिस आरोप, वन मंत्री दिहिस निलंबित करे के आदेश। बस संचालक मन ला सितंबर अउ अक्टूबर महीना म टैक्स ला पूरा तरह ले देहे गइस छूट। बस संचालक मन ला कर्मचारी मन के वेतन भुगतान के देहे ला परही ब्यौरा। कोरोना ला लेके स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव बताइस नवा रणनीति। सितंबर ले हर दिन 20,000 कोरोना टेस्ट के लिए गए हे लक्ष्य। मानसून हे सक्रिय, मौसम विभाग जारी करे हे अलर्ट। राजधानी सहित प्रदेश भर के कई जिला म 24 घंटा के भीतर हो सकत हे भारी बरसा। रायगढ़ के कायाघाट मोहल्ला म करीबन 200 महिला मन कंटेनमेंट एरिया घोषित करके आवाजाही रोके के विरोध म हंगामा कर दिन। ओमन के ये कहना रहिस कि एकर से ओमन के काम धंधा चौपट हो गे, रोजी रोटी के समस्या खड़े हो जाही। बाद म एसडीएम के बहुत समझाइश के बाद घर लौटे बर तैयार होइन। महासमुंद के पिथौरा नगर के दुर्गा मंदिर म चोरी के मामला आघू आए हे। फॉरेस्ट कॉलोनी मंदिर के माता के आभूषण, जेकर कीमत 1 लाख के जेवरात होए के बताए जात हे, जेला चोर मन विगत रात के चोरी कर लिए रहिन हे। आए दिन पिथौरा क्षेत्र म चोरी के वारदात होवत हे। सामान्य प्रशासन विभाग के अधीन गठित साक्षात्कार, चयन, पदोन्नति अउ छानबीन समिति म अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के पृथक-पृथक प्रतिनिधित्व ल करे गइस अनिवार्य। समिति म महिला मन के प्रतिनिधित्व बर महिला सदस्य ल होना करे गए हे अनिवार्य। फीस लेहे बर मिले आदेश के बाद प्राइवेट स्कूल करे लगे रहिस हे मनमाना ट्यूशन फीस के वसूली। शिकायत मिले के बाद हाईकोर्ट राज्य सरकार अउ निजी स्कूल ला जारी करिस नोटिस। सरगुजा जिला म मूसलाधार बरसा के कारण नदिया नाला के बढ़िस जल स्तर, मैनपाट म होइस भूस्खलन, रपटा टूटे ले सीतापुर ले अंबिकापुर के टूटिस संपर्क, लगिस ट्रक मन के लंबा लाइन। रिश्वत लेत हुए तहसीलदार होइस रंगे हाथ गिरफ्तार। जमीन के नाम हस्तांतरण बर मांगे रहिस रिश्वत। एंटी करप्शन ब्यूरो कार्रवाई करत हुए तहसीलदार कमलेश मिरी ला करिस गिरफ्तार। केंद्रीय जीएसटी काउंसिल के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए होइस बैठक। टीएस सिंहदेव कहिस, जीएसटी क्षतिपूर्ति ला केंद्र करे पूरा, राज्य मन ऊपर झन डारे भार। जांजगीर जिला म केएसके महानदी पावर प्लांट म भू विस्थापित मजदूर मन के बहाली म होवत देरी ले बाढ़त जात हे आक्रोश। भारी संख्या म मजदूर मन काम बंद रख के करत हे विरोध। नौकरी पाए बर करत हे जद्दोजहद, नइ मिलत हे कोनो लाभ। जशपुर के फरसाबहार क्षेत्र म लगातार जारी बरसा ले होइस हादसा, पानी गिरे ले भसकिस माटी के बने घर, मां संग दू लइका दबिस मलबा म, एक लइका के होइस मौत। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।